जब वो मरहला खत्म हुआ बल्दियाती इलेक्शनों का, हमने नौकरियां देनी शुरू की, मेरिट पे नौकरियां दी, लेकिन एक जमात, उनको सिंध के लोगों की तरक्की पसंद नहीं है, वो चले गए कोर्ट में, उन्होंने जाके स्टे ले लिया, वो नौकरियां बंद करा दी हमारी। तारीख पे तारीख लेते रहे। हमने कहा, जो फैसला करना है, हमारे खिलाफ फैसला करना है, करो, इसलिए कि हमने सिंध के लोगों को मेरिट पे नौकरियां देनी है। और वो फैसला आया है, इंशाल्लाह ताला ग्रेड 1 to 4, 5 से 16, इन दोनों की दिनों में हम शुरू करेंगे ये कार्रवाई, महीनों में नहीं, दिनों में नौकरियां देंगे, मेरिट पे देंगे सबको। तकरीबन 11,000 नौकरियां दे चुके हैं ग्रेड 16 से ऊपर और इस वक्त जैसे मैं बात कर रहा हूं, 10,000 नौकरियां उनके जो अगले 3 से 6 महीने में दे दी जाएंगी, उनका प्रोसेस चल रहा है। सिंध जे वॾे वज़ीर पारां ग्रेड 1 खां 16 ताईं जूं भर्तियूं कुझु ॾींहंनि में शुरू करण जो ऐलान। कलोई वेझो नेवी चक जे इलाइक़े में जलसे खे ख़िताब कंदे वॾे वज़ीर चयो त नयूं भर्तियूं हाणे महीननि न पर कुझु ॾींहंनि में शुरू कंदासीं। 2 सालनि दौरान सिंध पब्लिक सर्विस कमीशन ज़रिए ग्रेड 16 खां वधीक जूं 10,000 भर्तियूं कयूं वियूं आहिनि। ईंदड़ 3 खां 6 महीननि दौरान वधीक 10,000 भर्तियूं कयूं वेंदियूं। ॿोॾ मुतासिरनि लाइ 1,60,000 घर ठाहे चुका आहियूं, 6 लख घरनि जो कमु हलंदड़ आहे। ॿोॾ मुतासिरनि लाइ 3 सालनि दौरान 21 लख घर ठाहे ॾींदासीं। बिलावल भुटो ज़रदारी खे मुल्क जो वज़ीर आज़म बणाइण ताईं सुख जो साह न खणंदासीं।